अस्सलाम वालेकुम दोस्तों, तो किद्दां हो तुसीं? ठीक हो? मैं जिवें कि तुहानूं पता होएगा कि मैं अपने घर विच सी। तुसीं भी सोचदे होगे हैं ਇਹ ਕਿੱਥੇ ਜਾ ਰਿਹਾ ਵੇ। मैं अपने पिंड बदरैसा लाया होया सी फैसलाबाद दे अंदर ते आवाज़ जरा उड्डन दी ही। मैं जरा शीशा बंद कर लिया मैं किते मैं ही ना उड़ जावां नाल। जरा मूँह छूह्न सोहना लग्गन दिया जरा। मैं कहा चलो समझी दा होंदा तुहानूं पता होएगा इत्थे हुण जरा थोड़ा जिहा टक्क के अपना जरा 6-7 किल्लेआं दा ते मैं तुहानूं आखनेआं वां कि इन्हां ते लग्गा कमाद तुहानूं मैं उत्ते करके जरा वीडियो बनाना क्योंकि अग्गे जेह्ड़ी साढ़ी मुंजी न ओह् बी छिल छुल छड्डी ऐ। आहो ठेकेदारां ने अगले साइयां ने छिल छुल छड्डी सारा टक्क अग्गों वेह्ला पेआ सी। मैं आखेआ चलो इत्थै केह्दी वीडियो बनानी ऐ, अग्गों बनाने आं जाके मुंजी साढ़ी लग्गी थोह्ड़ी जी। इस्सै तरह साढ़ा व्लॉग खत्म होंदा ऐ। अल्लाह हाफिज़।